चल आगे जाना। मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ। मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ। गृह मंत्री होश में आओ। चल दो। होश में आके धीरे धीरे जाने। कांग्रेस वाला कहा थे भाई, लेकिन एकर मन के भविष्य, लोग लइका मन के भविष्य के अंधकार ला छत्तीसगढ़िया मन देख नहीं सकत हे भाई। एकर मन के आँखी में पट्टी बंधा गे हे भाई। काबर कि छत्तीसगढ़िया मन ला दारू में डुबा के रख दे सरकार ह। सब जगह दारू बेचावत हे, पियत हे छत्तीसगढ़िया, अउ अपन आवाज ला उठा नहीं सकत हे। आज ये मंच में हमर छत्तीसगढ़िया भाई मन बोलत हे भाई, आके धीरे धीरे बोले सीखत हे भाई। एक न एक दिन जरूर हमर भाई मन के आवाज आगे तक बढ़ही अउ ये सरकार ला हिला के रखही। धरसीवा क्षेत्र में एक ठन अच्छा काम नहीं होत हे। चाहे आप जाके देख सकते हो, खोर्रा में अभी मोजो मशरूम के मामला उठत हे भाई, ओमे दू ठन के कंकाल मिलिस हे भाई। अब वो कंकाल ह लड़का के कि लड़की के, आज तक पता नहीं चले। थाना में तको गे, थाना वाला मन तको नहीं बता सकिस। बिहार के परदेसिया मन आके छत्तीसगढ़िया बहनी ल भगा लिस, लेकिन आज तक थाना में कोई कार्यवाही नहीं होइस। कार्यवाही होथे तो सिर्फ छत्तीसगढ़िया मन बर होथे। तीन सवारी पकड़े बर थाना के सामने पुलिस मन खड़ा होथे, ट्रक ला पकड़े बर पुलिस मन खड़ा होथे, लेकिन हमर मन के बहनी मन के इज्जत बचाए बर पुलिस काबर खड़ा नहीं होवय? अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी जाग गे हे भाई। दल बल के साथ जाबो अउ शासन ला जगाबो। काबर पुलिस तको हमर छत्तीसगढ़िया पुलिस हरे, लेकिन ओ मन ला विधायक के दबाव जरूर हे भाई, तभे मन काम नहीं करत। पहली कुम्हारी के मामला हे, पूरा गौठान हो गे बंद। अउ गौठान एकर मन के बंद हे, खोर्रा म तको गौठान हे भाई, लेकिन काबर गौठान में काम नहीं होवत हे भाई? सरकार करा पैसा नहीं हे कि गाय मन ला खवा सकन, लेकिन गाय हमारी माता हे, वोट मांगे के बेरा गौठान में तुमन काबर गाय नहीं रख सकत हो? पूरा खोर्रा म अपन आसपास में घूम के देख लो, गाय की स्थिति इतना खराब हे भाई। गाय बर बचाए बर बहुत झन भाई मन अपन टीम बनाए भाई, जेमे गाय ल बचावत हे। वो गाय के बचाए के जो टीम हे, तेमे ए मन ला शरम तको नहीं हे, दोगला विधायक मन ला, पूरा बीजेपी वाला मन ला, वहां जाके फोटो खिंचवावत हे भाई कि गौ रक्षा होवत करके। अरे गौ रक्षा करना हे तो तहू मन गौठान ला फिर से चालू कराओ, ओमे रोजगार दो, पैरा दो, चारा दो, पानी देवो। ये सरकार सिर्फ दिखावा के सरकार हे। गाय मन, गाय माता कहाथे मरत हे, ओकर ले ज्यादा छत्तीसगढ़िया मन कंपनी में तको मरत हे भाई। अभी जब छत्तीसगढ़िया मन कंपनी में मरय, एको रुपया नहीं मिलत रहिस। अभी हाल ही में अल्ट्राटेक प्लांट में एक झन छत्तीसगढ़िया भाई मरिस हे भाई, 45 लाख रुपया देवाए काम करिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना। हे कोई सरकार में अतना दम जो छत्तीसगढ़िया मन ला 45 लाख देवा सके? अरे बहुत झन कहिथे हमन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना पैसा लेथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना पैसा लेथे। अउ ये मोजो मशरूम के मामला उठिस तो कहत रिहिस तहू मन पैसा लेके बैठ जाहू कहिके। अरे तो तुमन बोलता तो हमन ला सबूत तो देवा, कोन मेर छत्तीसगढ़िया क्रांति सेना पैसा लेवत हे बे? तुहर मन करा गाय मरत तेकर सबूत हे, तेकर बर बोले बर कहीं जागर नहीं चलत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़िया मन एक दूसरे के पैर खींचे में लगे हे बे। अच्छा बूता करबे, छत्तीसगढ़िया मन ला आगू बढ़न नहीं देबे। हमन ला कहत हे, मोला किहिस हे बे, हमन ला पूरा खोर्रा म कहिथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना अगर मोजो मशरूम के खिलाफ आवाज उठाही, तो तहू मन ला पैसा दे दिही कहिके। अरे खोलही, अउ हर क्षेत्र में प्राथमिक स्वास्थ्य केंद्र हे, जाबे ओकर मुतरी खोली ल देखबे, भारी बस्सावत रहिथे, दवाई सुविधा नहीं हे, दवाई गोली नहीं हे। 9 बजे के पहिली जाबे त डॉक्टर नहीं मिले, 2 बजे के बाद जाबे त डॉक्टर चल दे रहिथे। हमर गर्भवती महतारी मन जब जाथे, सोनोग्राफी कराए के मशीन नहीं हे, प्राइवेट हॉस्पिटल में भेजही, अउ प्राइवेट हॉस्पिटल वाला डरवा के ओला 50,000 रुपया, लाख रुपया ऐंठथे। का सरकार करा पैसा कमी हे? का सोनोग्राफी मशीन नहीं ले सकय? 5-5 लाख रुपया लूट लूट के ये जतका प्राइवेट हॉस्पिटल वाला मन ला देवत हे। अउ आज जेकर कहीं धर पकड़ नहीं हे, जेकर कहीं औकात नहीं हे, तेमन सोनोग्राफी मशीन धर के बैठा, दाएं दाएं सोनोग्राफी करत हे। अउ सरकार पूरा पैसा ला लुटवावत हे। अउ हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन इलाज बर तरसत हे, रोजगार बर तरसत हे। अउ ये दे अडानी पावर प्लांट खुले हे, जेन तुषार भाई बतावत रहिस हे। आज जेन गरवा मरे हे, जेन हमर गौ लक्ष्मी मरे हे, कहाँ मरे? इही रायखेड़ा के प्लांट में। अउ का कहाथे उहाँ मुखिया गाँव वाला मन ह, चारा के व्यवस्था नहीं होवत रही त फुटू ल मंगाएन कहाथे। इहाँ पिहरी फुटू मंगाही, हमन खा नहीं सकत हन, गौ माता ल खवाही। कोनो मिल जही का सस्ता में पिहरी फुटू हा? 400-800 रुपये किलो चलत हे। जहरीला मशरूम ला जेन खाए के लायक नइ रहय, तेला वहाँ मोजो मशरूम वाला हा कोन ला देहे? गांव मुखिया ला, अउ ओला गांव फेंके रहिसे, गौ माता खा के वो मशरूम ला मरे, जहरीला मशरूम ला। अउ समस्या बतावत, हमर करा चारा के समस्या नहीं है, हमर करा पैसा नहीं है चारा ले बर। अतका बड़े अडानी पावर प्लांट खुले हे, कई सौ एकड़ में अडानी पावर प्लांट खुले हे, करोड़ों रुपया के बिजली उत्पादन करत हे, अउ उही गांव के भुइयां हे। उहाँ चारा ल कोन चरात मालूम हे? उहाँ के जेन बने जनप्रतिनिधि, सरपंच, जनपद, जिला, विधायक, मंत्री, ये गौ माता के चारा ल एमन चरत हे। तेकर सेती गौ माता ल चारा नहीं मिलत हे। कतका बड़े दुर्भाग्य। आज बिजली बिल के रेट बाढ़त हे। अजय भैया किहिस ना, आज बिजली बिल के रेट बाढ़त हे, तभो छत्तीसगढ़िया मन कोंदा बन के बैठे। अरे मुख्यमंत्री कोंदा हो गे, छत्तीसगढ़िया मन कार कोंदा हो जी? अडानी पावर प्लांट हमरे भुइयां, हजारों एकड़ हमरे भुइयां ले हे, हमरे कोरबा के कोयला लानत हे, हमरे महानदी समोदा के पानी लानत हे, अउ ये बिजली काकर? राजस्थान भेजत हे, बिहार भेजत हे। आज हमरे भुइयां, हमरे कोयला, हमरे पानी अउ बिजली दूसर प्रदेश के। अउ हमन ला का देवत हे? राखड़। हमर राखड़ खाबो, धुआं सूंघबो, बीमारी झेलबो, अउ बिजली बिल ला माड़-माड़े पटाबो, स्मार्ट मीटर लगवाबो। एला किथे दिया तरी अंधियार। हमरे राज्य में कोयला हे, पानी हे, बिजली, सब चीज हे, तभो रेट बाढ़त हे। अउ जेन क्षेत्र में जेन चीज के उत्पादन होथे, ओकर रेट कम होना चाहिए, सस्ता होना चाहिए। आज बिजली ला दूसर प्रदेश भेजथे, कोयला ला दूसर प्रदेश भेजथे, अउ हमन ला ज्ञान देवत हे, सोलर लगाओ, बिजली बिल के रेट बाढ़त हे। अरे जिंदा रहिबे कि मर जाबे, तेला हमन जानत रहिबो। वो सत्ता में रही कि नहीं रहे, तेला हमन जानत रहिबो। 2047 के बात करके फेंकू टाइप फेंके के जरूरत नहीं है तोला। छत्तीसगढ़िया मन जानत हवे तोर बात ला। तो समझो छत्तीसगढ़िया मन, कोन फेंकू हरे तेला। छत्तीसगढ़िया मन के जेन हक अधिकार के बूता करत हे, ते एकमात्र संगठन हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना। माता मन के जो आज रोड में घूमत रहिथे, ओकर ओ जगह में हत्या होवत हे अउ इहाँ के विधायक, सांसद, जिला पंचायत, जनपद पंचायत कलेचुप बैठे हे। का जरूरत हे ये एक छत के नीचे में युवा मन ला जगह आए के अपन अपन दुकान में, होटल में एक कार्यक्रम में देखत हे, सुनत हे, लेकिन आप सोच सकते हो, 2000 पूरा दावा की, पुरखा दावा की, पुरखा दावा की। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। धन्यवाद। मोला आए के मौका मिलिस ये खरोरा पावन भुइयां मा। मैं सबसे पहली ये मंच ला मैं लाज नहीं लगे, वाह, विधायक सीट पे बैठे हो, छत्तीसगढ़िया समझता हो, छत्तीसगढ़ महतारी के दूध के कर्जा निभा नहीं सकत हो तुमन, अउ अपन आप ला छत्तीसगढ़िया समझता हो। अउ धन्य धन हमर छत्तीसगढ़िया मन। मैं देखे हो या मोर सोशल मीडिया में, मैं हा यूपी, बिहारी, ओड़िया बोले रहे, है ना? लेकिन मैं काबर बोले रहे हूँ ना, सुनो। मैं आन प्रदेश से आए ओड़िया, बिहारी, तेलुगु सब ला मैं कोई उमन के साथ शोषण नहीं करता हूँ, ना उमन के साथ जो भगवान है, जो आस्था है, उमन के साथ मैं शोषण नहीं करता हूँ। मोर कहना रहिसे कि आए हो, चुपचाप खाओ, चुपचाप कमाओ, लेकिन छत्तीसगढ़िया के साथ अभी तुम शोषण करहू किसी भी प्रकार के, तो छत्तीसगढ़िया मन अब चूड़ी नहीं पहने। छत्तीसगढ़िया क्रांति सेना हर एक छत्तीसगढ़िया ला जगा डाले। तो चुपचाप तुमन यहाँ पड़े हो, कमाओ, जो भी पियो, रह रहो, लेकिन छत्तीसगढ़िया के साथ शोषण करना बंद कर दो। आइए, मशरूम कंपनी के मैं मालिक ला बोलना चाहत हूं, तैं कमात हस अउ शोषण काकर होथे? छत्तीसगढ़िया मन के। शरम नहीं लगे वो कंपनी मालिक ला? एक बार ओकर पास गे रहेंव, कुछ छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला नौकरी से निकाल दे रहिस हे, तो ओकर से मोर झगड़ा हो गे। अउ वो झगड़ा होइस त मैं बोलेंव, तैं बिहारी होके यहाँ छत्तीसगढ़िया मन ऊपर अतलंग करत हस, अत्याचार करत हस, तोला चिढ़ लग गे, हमको बिहारी बोल रहा है का? त मैं कहेंव, बिहारी कोई गाली थोड़े हे गा, मोला कोनो छत्तीसगढ़िया कही त मैं बुरा मानहूं का? तुमन ला कोनो छत्तीसगढ़िया कही बुरा मानहूं का? त बिहारी कोई गाली थोड़े हे गा? अउ अभी ये दे सामना हो ना, वही मेर खड़े खड़े बोल देबे ते। तो अइसना धमकी, माँ मौसी के रिश्ता हे कहाथे, तो माँ मौसी के रिश्ता हे तो कमा खा चुपचाप रह ना, हमन तो छूट देवत हन, चल मौसी के लइका तो मान लेन, चल छूट देवत हन। ते आके ये अपन बाप ला धमकाबे त कइसे बनही? अपन बड़े बाबू ला मत धमका न तेहा गा। तो ओमन एफआईआर करवाइस हे, ठीक हे, कोई दिक्कत नहीं। हमर कंचन भाई 10-15 दिन छत्तीसगढ़ महतारी और जिला प्रशासन के प्रतिनिधि से भी मिले। कहूँ देखे हन कि अतेक बस्सावत का कुछ कारण का है कि वहाँ जाथे आपके आदमी मन ह, आरआई मन ह, तहसीलदार, पटवारी मन ह, पुलिस के सिपाही मन ह, वहाँ से लिफाफा झोंक जाथे। ऐसे काय कारण है कि आपका यहाँ आवेदन करे के बाद, शिकायत करे के बाद मोजो मशरूम कंपनी के मालिक ह प्रधानमंत्री के दमांद हे, ओकर भांटो हे काय? अउ काबर कार्रवाई नहीं होथे? एक ठन छत्तीसगढ़िया लइका मन ह एक पौवा दारू ल अपन पिए बर भी रखे हे, तो यही पुलिस वाला मन ह ओकर ऊपर केस लगा करके, 34 धारा लगा करके जेल भेज। अतेक जाड़ कांड हो गे, गऊ माता रे, सनातन के, सनातन धर्म घटना होय वहाँ, कई ठन केस होय, तेकर बाद भी अतेक नींद पर के सुते काबर प्रशासन, अतके जानना है। समन्वय हमन बनाबो कि तुमन बनाबो? समन्वय कोन बनाही गा साहेब? हमन पुतरा नहीं दो। तुहर बैठक में हमन ला आवन दो। तुहरे मीडिया के माध्यम से देखे ल मिलिस कि नाबालिग मन ला वहाँ बंधक बना के रखे रहिस हे, आन प्रदेश ले लान के बंधक बना के रख के काम करवावत रहिस, पैसा नहीं देवत रहिस हे। हाँ, वहाँ रेप केस होय हे, वहाँ एक ठन गड़े स्केलेटन मिले हे, मतलब मरे हुए आदमी के हाड़ा ह मिले हे। अब नोनी जात हे, बाबू जात हे, काय तेला फोरेंसिक के लैब में जानी। अतका कन होते हुए भी अभी हमर गाय मन मर गे। ये सरकार काय चीज के अगोरा करत हे? माने कोन मरही तेकर अगोरा करत हे? का यहाँ विधायक मर जाही तब कार्रवाई होही, सांसद मर जाही तब कार्रवाई होही? आम छत्तीसगढ़िया मन ह ये बस्सावना ओकर जेन बदबूदार उद्योग हे, तेला झेले। माने का ऐसे है कि मोजो मशरूम अतेक मतलब आन प्रदेश ले आकर के उद्योग स्थापित करे, पूरा रसायन डार डार के मशरूम उत्पादन करत हे, शरीर बर कतका नुकसानदायक हे, कतका ठन वहाँ आकर के ओला जांच करे हे, कौन डिपार्टमेंट जांच करे हे, खाद्य विभाग जांच करे, प्रदूषण विभाग जांच करे, राजस्व विभाग जांच करे, कौन जांच करे? माने राम राज चलत का छत्तीसगढ़ में कोनो मुंह उठा का ही।